रोगहा आगी बरबे नहीं करत हे गा, कतेक बले का। लाग दिस का बेटा? नहीं लागे हो, नाटक के रिहर्सल करत हो, देखत नहीं हस कतका जोर से मारे हस तेला। हाय, बड़े जन फूल गे बेटा, जा त आगी ल फूंक दे। मैं नहीं फूंकंव, मारे हस ऊपर से फूंके जाय ल कहत हस। जा ना फूंक दे। हाँ, हाँ, नहीं जांव मैं। ये पैसा देवत हंव। अरे मोर हाथ ले तैं फूंकबे दई, तैं बैठ आराम से, मैं फूंकत हंव। त चुप तो टूरा। आगी बर गे त मुंह जर गे गा। दाई ओ। काय गा? देख तोर आगी बार दे हंव, अउ दे ना हो, कम कुछ काहीच नहीं होय, पिए खाए पुरती हो जाही, दे 10-20 रुपया। ये ले ले। दिन दारू महुआ पियो, दारू महुआ एलदार 10। अरे दारू पिए बर नहीं, घूमे फिरे पैसा मांगत हंव, आजकल तहूं भैरी होत जात हस। तो का पिए के, त कहीं परे बेटा। घूमे फिरे के हो दाई, तोरो कान में हेडफोन लगवाय लगही अब। ले देबे बेटा, 5000 वाला। स्वागत तो करो हमारा। 5000 वाला, 5 रुपया खाई खाए बहुत। एकदम निचट लेदरा छस, उठ ना। देखत हस, इहाँ 5-5 हजार के बात होवत हे, अभी आज तक हमला 5 रुपया दे हे? अभी गे हन त 100 रुपया नहीं दे रहिसे। कोनो डहर ले चुरा के लाए रहे, चोट्टी का तक। अबे चोट्टी मत बोल मोर दाई ला। अभी मोर बंटवारा चाहिए। नहीं, काय कर लेबे रे? नहीं ते घर में ते रबे, नहीं ते मैं रहूं। क्या बात कर रहे रे बाबा? ठीक है, डील डन, मैं रहूं, ते जा। ए घर में मोरो हिस्सा है। ले, ले मंगात हंव। दाई, मोला अभिच्चे घर के बंटवारा चाहिए। का बंटवारा चाहिए? अभी मैं कहाँ ला, कहाँ ले आऊं? मोला बंटवारा चाहिए, मोर दिमाग खराब है। का दिमाग खराब है? बंटवारा चाहिए अभिच्चे मोला, 2 मिनट। भाई हो दोनों को जाओ बांट लेवा। हाँ, शांति से बोल दे तो ठीक है, अगर थोड़ा बहुत एती तेती बात करते ना, हाँ। त महूं रेंग देतेंव। जय जोहार संगवारी हो, तो मैं आप मन ला बताना चाहत हूँ कि कैसे मोर दोस्त अउ मैं सालों से समय के साथ साथ पैसा भी अर्न करत हन, जेकर नाम है 1xBet। संगवारी हो, 1xBet से आप मन ह गेम भी खेल सकत हव अउ एमा बेट भी लगा सकत हव, कई तरह के प्रमोशन में भी भाग ले सकत हव। अउ सबसे इंटरेस्टिंग बात तो ये हवय, एम काम भी कर सकत हव अउ पैसा भी जीत सकत हव। 1xBet most reliable book maker हरे। मैक्स अउ इनिंग ला अपन ईमानदारी से रिसीव करहू। त संगवारी हो, 1xBet app से आप मन ह बेट भी लगा सकत हव, सबके स्कोर अनुमान लगा के आप मन पैसा जीत सकत हव। एक अउ दिलचस्प बात ये हवय संगवारी हो कि इसी महीना लगातार 20-20 भी आयोजित किए जाही, मतलब डबल प्रॉफिट, जेमा आपके favourite team India, West Indies, New Zealand, England के टीम भी रही। अउ मोर सब्सक्राइबर ला फर्स्ट डिपॉजिट में 2600 रुपया तक के बोनस मिल सकत हे मोर प्रोमो कोड यूज करहू त। अउ संगवारी हो, अपन जीते हुए पैसा ला यूपीआई, पेटीएम एंड अदर कोई भी मेथड के द्वारा इजिली विड्रॉल कर सकत हव। बस आप मन ला 1xBet के वेबसाइट में जाना है, वहां मोर प्रोमो कोड ला यूज करना है, ओकर बाद आप मन ला मिलही कैश प्राइजेस। अब किस्मत के वेट मत कराओ, 1xBet में जाओ अउ अपन सपना ला सच कराओ। या, कतेक टाइम आगी? फालतू बात मत करते हैं, पापा लगी मत कर, समझ गए? घर के बांटा होही अभी। बांटा होही, ऐसे कैसे बांटा होही यार? बांटा होही जी। तो हमर तो बड़े बिहाव नहीं होय, हमला रांध के कोन दिही, बांटा होही त? तोला बांटा चाहिए, मैं बतात हूँ। मोला नहीं चाहिए बांटा। मोला चाहिए ना भाई। दाई ला ते रखबे तो रांध गढ़ के दिही, अउ मोर करा त मोर बाई हवय। अब क्या सुनाएं? तो बाकी ला? बाकी सबके बंटवारा होही। तलेन कर डार, तैं ह बड़े हस, इच्छा कर डार। बांटा करत हूँ। गुड्डू के मौसी आहे, पलना झूला। देख, ये घर ह मोर, हाँ। अउ ये अंगना ह तोर। ये अंगना ह मोर? हाँ। अरे कुरिया कहीं देते यार, अंगना देता वो मैं नहीं जानों भैया, ते अंगना में रहिबे, मैं ते कहाँ रहिबे मैं नहीं जानों। वो कुरिया मन मोर पूरा। हाँ। अउ बाकी तहाँ ले? अउ बाकी चल ओती बता। चंदा आना। ये पेड़ ह ऊपर ह मोर अउ जरी तोर। अरे साले, ते कहाँ जूठी बरवा पीछे पीछे घूमत? भागे मेले। जाना है। तोल बंटवारा चाहिए कि नहीं? नहीं चाहिए भैया मोला। मतलब बंटवारा दूँ भाई, मोला का बोलही दुनिया? अपन छोटे भाई ले एक ठोक दाना नहीं दी थी कि अच्छा लगी मोला? तुम तोर नाक कटही कि मोर नाक कटही? तोरे नाक कटही। तोरो नाक कटही। हाँ। वो ये देख, हाँ। ये पेड़ दिखत हे, हाँ। पेड़ के ऊपर अतका मोर, जरी अतका तोर। जरी में बरी बनाहूँ जी। ते काही बना जी, हमला काहे, मैं तोल दवत हूँ धन नहीं बंटवारा। हाँ। न्यास हे, अगर हटहू ना तो बोलबे ते हाँ। हाँ। अउ वो दे, एक खेत दिखत हे, हाँ। खेत ह मोर अउ मेड़ ह तोर। कुत्ता है तू कुत्ता। सब ला तो करे डारे। तो लोकवा मारे ते कका ल कइसे करबो? ओकर दाना पानी हमरे घर चलत हे त। अरे ओकरो व्यवस्था करत हंव मैं। देख, मुंह अतका तोर, गोड़ अतका मोर। देख, भाषा ल ओकर तिही समझथस जाने। मैं नहीं समझ सकंव, भूख मर जाही ओहा। तो गोड़ अतका ल मैं रख लूं, मुंह डहर ल ते रख लेबे। ले भैया, जइसे तोर इच्छा यार। हव दाई, देख ना भैया मोला कइसे बांटा दे, सब चीज ला देहे जरूर हे, हाँ। लेकिन कहींच मोर नो हे। कइसे कहींच तोर नो हे गा? अब वो रूख ला दे हवय, हाँ। तो ओकर जरी ह मोर हे, हाँ। बाकी फर ह भैया के। हाँ। अब खेत ला दे तो मेर पार ह मोर हे, इसने तो बांटा करे भैया। कनी बांटा बांटे हे। तो भगवान फैसला करथे बेटा, छोटे कर खाथे ना तो बइला उठे, मन संतोष तन सब आ जाथे। तब कइसे करबो दाई? मैं कहत हंव तइसने करत जा। कइसे? मैं बतावत हंव ना तोला। साबुन ह कते डहन सलन जो। ओइसनेच करबे। हाँ। अभी मजा आएगा ना। मोर दिल ला तो छुआवे नहीं तोर। अरे साले मोर महतारी के नाम लेथस। अउ ऊपर से तिही तोला ओकर बंटवारा म दे हंव। तो फेर बुलाहूं मैं। खाए छीटा कहत हंव मैं हा। गजब बेइज्जती है। लावत हंव। No, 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 no. ते अइसना कार करत हस रे भाई? हमर मन ना भाई, मोर जरी, मैं काही करंव? अरे भाई, वो तार ला त निकाल दे यार। मोर जरी हे ना भाई, मैं नहीं निकालों मोर तार ला, मैं करंट दे दे के जरी ला मोटा करत हंव। निकाल दे रे भाई। नहीं निकालों गा भाई। अमरईच नहीं हे। तोर से एक ठक काम नहीं होवय। हट। आयो रे माँ। बवाल होगे तगड़ा रे, बवाल होगे तगड़ा रे, बवाल होगे। छोड़ा करिता मैं हा। रोगहा भड़वा, तोला डौका कहूं रे। आयो रे माँ। पछतावा अब हो। गोड़ ला लगा बेटा। मैं तो गोड़ हाथ ला चपकूं मैं। लगा देना बेटा। मोरे हिस्सा खरे साले ले मर गए। अरे तो यही दिन भर मेरे मंगे रहे हो। ओ तेरी बहन की लग गई। ए, काबर हुदरत हस जी? अरे त मुड़ी मोर बांटा रे भाई, महूं कान ला खजवात रहे त गोड़ ला लगरत रहे त अब लात मार दिस त मैं का करूं? बाद में कहूं। आयो रे माँ। अरे ये का करथस भाई तेहा? अरे भाई यार, ये मोर अंगना हे, ठंडा मत पड़ी कहिके गरम करत हंव। सकबे। अरे भाई, तो मैं कहाँ रेंगहूं यार? तैं जान भाई, कहाँ रेंगबे ते, मोर बांटा ल मैं जलात हंव। हमन दाई दूनों सुतथन कही अंगना ठंडा पड़ जाही त ओकरे ल गरम करत हंव। चल खेत डहर जाबो, चल खेत डहर। कितना सुंदर धान होए हे। डिसीजन तो तगड़ा ले हमें, दिमाग वाला आदमी। लेकिन का बात हे, हमर छत्तीसगढ़ ला अइसने म धान के कटोरा नहीं कहेगा। बहुत सुंदर धान, मजा आ गई। अरे, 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 धान ह तोरे, मेड़ पार ह मोर भाई। हाँ, तो मैं अभी तक छुए हंव का तोर मेड़ ला? बिल्कुल नहीं खुंदे, एती पीछे, यहाँ तक पूरा मेड़ेच हे। ठीक हे बाबू, लेकिन मैं धान तक पहुँच के दिखाहूँ। हाँ, तो पहुँच जा भाई, मोर मेड़ ला मत खुंदबे तहल बस। सुन ना दाई, हाँ। वो काल करेला ल तर रहे, हाँ। परो दिन भांटा ल तर रहे, हाँ। आज पताल ल तरबे, उही ल खाहूं साले ला। त पताल ह गुलगुल हो जाही बेटा। अरे गुलगुल हो जाही? त झोझो बन जाही। हाँ, त झोझो बनाबे, उही ल चाट के खाहूं एकदम। हाँ, हाँ। हाँ। सुन ना भाई, हाँ? मैं अलग नहीं रह सकूं भाई। त कहाँ अलग हस भैया, तुमन तो भौजी दुनों हावा ना एके संग। अरे मतलब तोर से अलग नहीं रह सकंव भाई, मिल के रहूं कहाथंव, मोला माफ कर दे भाई। अरे मोर करा माफी मत मांग भैया, ते दाई करा माफी मांग। दाई। काय गा? अलग नहीं रहन, संगे में रहिबो कहाथंव। तुमन तो सब बाटा खोटा करा रहे हो गा, मोला कैसे पूछथा जाऊ? मोर नादानी हरे दाई, एकर चक्कर में। ले बढ़िया जुल मिल के रहा एक साथ। छोटे छोटे बात ला मत धरे कर दिल में, मैं भले धरंव दाई ह। जुल मिल के बढ़िया रहिथे बेटा, अच्छा सुख संपत्ति बढ़िया रहा, एक जगह रहा त झगड़ा झंझट ला हटा, मंगलू झंझट। ठीक है, तो दाई, तो सुनो तो। हाँ। ये दारी मोरो बर बिहाव करबे ना? हाँ, त तोरो गोसइन बांटा मांगही। ओ बांटा मांगेच नहीं सके ओ। हाँ। काबर कि कोंदी ओ हा। हाँ।